बहुत बंदे से ये गलती हो जाती है कि इमाम जब अल्लाहु अकबर कहता है तो मुक्तदी खामोश खड़े रहते हैं। नमाज में 7 फर्ज हैं, 7 में से अगर एक फर्ज भी छूट गया तो आपकी नमाज नहीं अदा हुई। उसी तरह नमाज जनाजा में 2 फर्ज हैं, अगर दोनों फर्जों में एक फर्ज छूट गया तो आपकी नमाज जनाजा अदा नहीं हुई। अब 2 फर्ज क्या है, सुन्नतें क्या है। अब एक मसले में लोग कंफ्यूज होते हैं कि जब हम 4 तकबीर के बाद हम सलाम फेरते हैं तो हम सलाम हाथ बांधकर सलाम फेरेंगे या हाथ खोलकर। सही तरीका ये क्या है, अब नमाज जनाजा का मुकम्मल तरीका क्या है, अब वो समाप्त करते हैं। कोई रिश्तेदार हो या कोई ख़ानदान वाले हो, जब किसी का इंतकाल होता है, इंतकाल होने का हम तक खबर पहुंचती है, हम 100 किलोमीटर सफ़र करके उस मैयत की नमाज जनाजा में जाकर शरीक होते हैं और शरीक होना भी चाहिए। लेकिन हज़रात मोहतरम, जब हम उस नमाज जनाजा में जाकर शरीक होते हैं, नमाज जनाजा में तो शरीक हो गए, लेकिन हमें नमाज जनाजा पढ़ने का तरीका नहीं मालूम। हज़रात मोहतरम, हर मुसलमान को नमाज जनाजा का तरीका आनी चाहिए। देखो, नमाज जनाजा असल में है क्या, नमाज जनाजा ये फ़र्ज़ किफ़ाया है। अब नमाज जनाजा में कितनी चीज़ें फ़र्ज़ है। देखो, नमाज जनाजा में 2 चीज़ें फ़र्ज़ है, जैसा कि इन दोनों चीज़ों में से अगर एक चीज़ छूट गई तो आपकी नमाज जनाजा रह गई, नमाज जनाजा अदा नहीं हुई। जैसा कि गुस्ल में अगर गुस्ल वाजिब है तो 3 चीज़ें फ़र्ज़ है, और उनमें से एक चीज़ छूट गई तो आपका गुस्ल, आप पाक नहीं हुए, आपका गुस्ल नहीं हुआ। उसी तरह वज़ू में 4 चीज़ें फ़र्ज़ है, अगर चारों चीज़ों में से एक चीज़ छूट गई तो आपका वज़ू रह गया। उसी तरह नमाज में 7 फर्ज हैं, 7 में से अगर एक फर्ज भी छूट गया तो आपकी नमाज नहीं अदा हुई। उसी तरह नमाज जनाजा में 2 फर्ज हैं, अगर दोनों फर्जों में एक फर्ज छूट गया तो आपकी नमाज जनाजा अदा नहीं हुई। अब 2 फर्ज क्या है, एक फर्ज यानी आपका कयाम करना, यानी खड़े होकर नमाज जनाजा पढ़ना। अगर किसी ने बैठ कर नमाज जनाजा अदा की, उसकी नमाज जनाजा अदा नहीं हुई। हाँ, अगर कोई बीमार है, खड़े होने की ताकत नहीं है, उसका अलग मसला है। उसी तरह दूसरा फर्ज वह है तकबीर, यानी तकबीर तहरीमा के साथ, यानी चारों तकबीर फर्ज है। यहाँ कितने लोग ये गलती कर बैठते हैं कि जब नमाज जनाजा के लिए खड़े होते हैं तो इमाम साहब नमाज जनाजा की नीयत बता देते हैं, नीयत पढ़ लेते हैं। इमाम साहब नीयत पढ़ने के बाद जो ही अल्लाहु अकबर करके हाथों को उठाकर नीयत बांधते हैं तो पीछे मुक्तदी भी बांध लेते हैं। जो बाद में जो 3 तकबीर बोलते हैं, तो बहुत बंदे से ये गलती हो जाती है कि इमाम जब अल्लाहु अकबर कहता है तो मुक्तदी खामोश खड़े रहते हैं, यानी अल्लाहु अकबर वो समाप्त करते, यानी वो सुनते हैं नहीं। जब इमाम अल्लाहु अकबर कहे तो आपको भी पीछे बगैर हाथ उठा के आपको भी अल्लाहु अकबर अपनी जुबान से बोलना है, इतनी आवाज से बोलना है ताकि आपकी आवाज आपकी कान सुन सके। हाँ, अगर किसी ने दिली दिल में कहा अल्लाहु अकबर, नहीं, आपकी जुबान से बोलना है, इतनी आवाज से बोलना है कि आपकी खुद का कान सुन सके। यानी 4 तकबीर जो है ये नमाज जनाजा में दूसरी फर्ज है। और सुन्नतें क्या है, देखो नमाज जनाजा में 3 सुन्नतें हैं। एक अल्लाह का हम्द सना पढ़ना, यानी साना का पढ़ना। दूसरा दरूद पाक, यानी नबी पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम पर दरूद भेजना। तीसरा मैयत के लिए दुआ पढ़ना। ये 3 सुन्नतें मुअक्कदा हैं। अब एक मसले में लोग कंफ्यूज होते हैं कि जब हम 4 तकबीर के बाद हम सलाम फेरते हैं तो हम सलाम हाथ बांधकर सलाम फेरेंगे या हाथ खोलकर। कई बंदा तो ऐसे होते हैं कि हाथ बांधकर सलाम फेरते हैं, कई बंदा ऐसे होते हैं कि जब दाईं तरफ सलाम फेरते हैं तो दाएं हाथ छोड़ते हैं, जब बाएं तरफ सलाम फेरते हैं तो बाएं हाथ छोड़ते हैं। तो ये तरीका गलत है। सही तरीका ये क्या है कि जब 4 तकबीर हो जाए, 4 तकबीर के बाद जब आप सलाम फेरें तो पहले सलाम से पहले अपने दोनों हाथों को छोड़ दें।
چھوڑنے کے بعد پھر آپ سلام پھیرے، السلام علیکم ورحمۃ اللہ، السلام علیکم ورحمۃ اللہ، ہاتھ دونوں چھوڑ کر سلام پھیرے، یہ سنت ہے۔ تو اب نماز جنازہ کا مکمل طریقہ کیا ہے، اب وہ سماعت کرتے ہیں۔ آپ کو 2 فرض معلوم ہو گیا، یعنی امام اگر اللہ اکبر کہے تو ہم کو بھی اللہ اکبر پیچھے کہنا ہے اپنی زبان سے، پہلا کہ اور فرض کیا ہے، قیام کرنا۔ آپ نماز جنازہ کی ترتیب کیا ہے، دیکھو جب آپ نماز جنازہ کے لیے آ کر کھڑے ہو تو آپ کو پہلے نیت پڑھنی ہے۔ اور نیت کس طرح کریں گے، اگر آپ دل ہی دل میں پڑھ لیں گے تو نیت ہو جائے گی، لیکن زبان سے کہنا افضل ہے۔ نیت کس طرح کہیں گے کہ میں نے نیت کی نماز جنازہ فرض کفایہ، 4 تکبیروں کے ساتھ واسطے اللہ تعالیٰ کے، اب درود واسطے رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم، اور دعا واسطے اس میت کے، میرا رخ کعبہ شریف کی طرف، اس امام کے پیچھے اللہ اکبر کہہ کے نیت باندھ لیں گے۔ اب یہاں کیا پڑھنا ہے، یہاں آپ کو ثنا پڑھنا ہے۔ نماز میں اور نماز جنازہ کی ثنا میں تھوڑا فرق ہے۔ اگر کسی نے نماز یعنی جو نماز میں ثنا پڑھتے ہیں وہ ثنا پڑھ لیا تو نماز جنازہ ہو جائے گی۔ ثنا کیا ہے کہ سبحانک اللہم و بحمدک و تبارک اسمک و تعالی جدک و جل ثناؤک ولا الہ غیرک، یہ کہنے کے بعد پھر امام جو ہے اللہ اکبر کی تکبیر لگائیں گے بغیر ہاتھ اٹھا کے آپ بھی امام کے پیچھے اپنی زبان سے بولے اللہ اکبر، اتنی آواز سے بولے تاکہ آپ کی کان سن سکے۔ پھر آپ پڑھیں گے درود ابراہیم، جو نماز میں پڑھتے ہیں وہ درود پڑھیں۔ اللہم صلی علی محمد وعلی آل محمد کما صلیت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید، اللہم بارک علی محمد وعلی آل محمد کما بارکت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید۔ پھر جب امام تیسری تکبیر لگائے تو آپ بھی امام کے پیچھے اپنی زبان سے کہے اللہ اکبر، اتنی آواز سے بولے تاکہ آپ کی کان سن سکے۔ آپ خاموش نہ رہے، تکبیر میں خاموش نہ رہے، آپ کو بھی تکبیر کہنا ہے۔ اس کے بعد تیسری تکبیر کے بعد آپ اس میت کے لیے دعا پڑھیں۔ اگر بالغ میت ہو اس کے لیے الگ دعا ہے، نابالغ ہے اس کے لیے الگ دعا ہے۔ بالغ میت کے لیے، اس کے لیے چاہے مرد ہو یا عورت ہو، اس کے لیے یہ دعا پڑھے، اللهم اغفر لحينا وميتنا وشاهدنا وغائبنا وصغيرنا وكبيرنا وذكرنا وأنثانا، اللهم من أحييته منا فأحيه على الإسلام، ومن توفيته منا فتوفه على الإيمان۔ اور جو نابالغ ہو اس کے لیے یہ دعا پڑھے۔ میت نابالغ لڑکی ہو تو نماز جنازہ کی دعا، اللہم اجعلها لنا فرطا واجعلها لنا اجرا وزخرا واجعلها لنا شافعة ومشفعة۔ اگر نابالغ لڑکے کا جنازہ ہو تو یہ دعا پڑھے، اللہم اجعلہ لنا فرطا واجعلہ لنا اجرا وذخرا واجعلہ لنا شافعا ومشفعا۔ اب جب چوتھی تکبیر امام صاحب لگائے تو آپ کو بھی کہنا ہے اللہ اکبر۔ اس کے بعد امام سلام پھیریں گے تو آپ بھی جو ہے سلام پھیرنے سے پہلے اپنے دونوں ہاتھوں کو چھوڑ دیں، یعنی نیت سے چھوڑ دیں۔ اس کے بعد کہے السلام علیکم ورحمۃ اللہ،
السلام علیکم ورحمۃ اللہ۔ یہ نماز جنازہ فرض کفایہ